जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी समाचार म आप मन के स्वागत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ के अग्निवीर मन बर बड़े घोषणा करे हे। राज्य के अग्निवीर जब भारतीय सेना म अपन सेवा के बाद वापस आही, त छत्तीसगढ़ सरकार ह नौजवान मन ल पुलिस सेवा म आरक्षक, वन सेवा म आरक्षक अउ जेल प्रहरी आदि म पद म प्राथमिकता के आधार म समायोजन के सुविधा दिही। अग्निवीर बर एक निश्चित आरक्षण के सुविधा बर आवश्यक दिशा निर्देश जल्द ही जारी करे जाही। और हमारे छत्तीसगढ़ के अग्निवीरों को ये बताते हुए बड़ा हर्ष हो रहा है कि अब छत्तीसगढ़ में जितने भी अग्निवीर हैं, उनके सेवा के पश्चात छत्तीसगढ़ सरकार उन्हें पुलिस आरक्षक, वन रक्षक, जेल प्रहरी इत्यादि पदों पर प्राथमिकता के आधार पर समावेशित करने की सुविधा देगी। इस उद्देश्य हेतु एक निश्चित आरक्षण की सुविधा हेतु विस्तृत दिशा निर्देश छत्तीसगढ़ की सरकार शीघ्र जारी करने जा रही है। छत्तीसगढ़ के युवा मन ल अग्निवीर वायुसेना म जवइया युवा मन बर सुनहरा अवसर हे, जेमा जाय बर ऑनलाइन आवेदन 28 जुलाई तक कर सकत हे, जेकर ऑनलाइन परीक्षा 18 अक्टूबर के आयोजित करे जाही। ज्यादा जानकारी मन बर वायुसेना के वेबसाइट म जाकर जानकारी प्राप्त कर सकत। छत्तीसगढ़ म अब तक के बारिश के कोटा पूरा हो गे हे, जेन ह एक हफ्ता पहिली 19 जुलाई तक औसत से 26 प्रतिशत कम रहिस हे, जेन ह 26 जुलाई तक 100 परसेंट पूरा हो गे हे। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के अंतर्गत आने वाला चंदनू थाना क्षेत्र के कुआं गांव के मामला हे, जहां तीन लोग के कुआं में जहरीली गैस के रिसाव से मौत हो गे हे।